का करी हमरा कुछ बुझाते ना कि मरद से तम परेशान हो गइल भाई। जब से बाहर गई ना कुछ उनकर टेंशन बा। कबो फोनवो नहीं खन करत कि हम का जन कैसे मौगी होई कैसे ना होई के सामान लियाई कोनो सामान हम कैसे की कर से मंगावे जाई। एगो बाबूजी बड़न त बाबूजी से हम मंगावे जाई कि बाबूजी ओई हमर सामान लेवे के बाटे सिंदूर टिकुलिया बिंदी उठलाली मांगो बाबूजी से। और तो एकदम चिंता भइल बाटे हम काम कहीं करा के कहनी ना कि अभी मत करा रे मम्मी शादी बियाह अभी मत करा तो मम्मी हमारे कपार पर चढ़ रहा है। कितना हमारे शौक रहा है कि बाप रे बाप का बड़ा बड़ा कइले बड़ू भाई। अरे पूछो ना बाबूजी तो मार बार बार आता का भइल बा पूछो ना वहाँ के बारे में सोचत रही रहो पर फोन कइलो हनी का वहाँ के। हाँ कुछ सामान वामान का कथे के दिक्कत बा बोलो जल्दी बोलो। का बोली बाबूजी रहुआ का लाइफ सामान। अरे बुनइखे तो हम ही न करबी तारा जौना चीज के जरूरत हो कि उ सब हम तार करब। अभी जाके बा हम ही तू बानी जानू। ठीक बा बाबूजी रहुआ बनी तो लेकिन रहुआ से हम का कहीं कि का लियावे के बाद का नहीं के लियावे के। तो एमे काला जाएगा बा का चाहिए टिकुली चाहिए सिंदूर चाहिए लिपस्टिक चाहिए चूड़ी चाहिए का चाहिए बोलबो तब नु। बाबूजी रहुआ लिपस्टिक लियावे चाहिए तो के जाई लियावे गांव के लोग लियाई का कोई हम बानी तो चाहिए रहुआ लिपस्टिक लियागी पतो के लिपस्टिक लियावे जाता रहन। आ तनी काम कम कर देखो तोरी हाथ करिया हो गेल बड़ुए ई का करतनी बाबूजी माने हाथ का तो का करतनी ई का कहाला कि का करतनी। हां तोरा रे मतलब हमारा से का शर्म भाई बताओ माने ससुरानी त माने ये नहीं का छुअतनी दूरे रह के तई बात करी। अच्छा ठीक बा दूरे बानी तो आखिर कोनो चीज के जरूरत है तो बताओ जाते नहीं हम बाजारे। ठीक बा जाई ले आई। हां कैसे हम कहीं कि का मंगावे के बाबूजी रहुआ से पर्ची पर लिख दो। ठीक बा लिख दे का है झनकत तारू माने बाबूजी धोरत काहे खाती बाने। अच्छा के भाई जा दूसर के हुआ तो मने हमनी के बानी मने का काला दूसर के बाकी हमनी के बानी जत धोरत काहे खाती बाने। तहार दुख हम ही बुझब दूसर तो के हुआ ना जौन चीज पर बीमार से मार पड़बू तो के करी हम ही करब। ठीक बा बीमार पड़म तो हमार दुख तू बुझबू ना। ठीक बा बाबूजी लेकिन ठीक बनो जाई तो बाजारे ले हमें बाबूजी एक बात कही हां हम मन करता बहुत ही चाउमीन खाए के। चाउमीन ठीक है बुरा मत मानो हमारा बुरा नहीं खेला बाबूजी हम पापा लिए के देत रहन बाबू लियावत रही से मुंह लागल तो हमहू चाउमीन आन दे खाली चाउमीन चाहिए नु। हां चाउमीन चाहिए तो तू भड़कत काहे बालू तो माने बाबूजी हाथ का धरता नहीं है जीगवा तेजा की देखो तेजा की हुबा हमनी गन बनी जा तेरा और मतलब का बा बाबूजी मतलब कि कहे के मतलब रे का बाटे तब तारा के खुल के समझाई कहनी है कि तहार दुख हम बुझब हमार दुख तू बुझबू माने राउर दुख बुझे का माने बेटी पतो के हसे छुअल जाला भाई। अच्छा ये बताओ और कुछ लिया के बा ना बाबूजी अब कुछ नहीं खिलियावे के जाई जवन बुझाई तो रउआ ले ले। ये दादा हमरा तो कुछ बुढ़ा के मन में डाउट बटे कैसे छुअत रहल है जी का हमर तो खीसे बोरत रहल ह सौरभ ने खिलावत ओकरा के बेटी पतो ले कैसे बर्ताव करल जाला। ये मरद से परेशान हो गइल पानी लगाओ तनी फोन से पूछा तनी छोड़ के गइल बड़न हमरा के। हेलो हेलो हाँ गोड़ा हो तनी जी खुश रह का हो का समाचार काहे नहीं कि फोन उठावत। अरे तनी बाजा रही का बोल का कहत अरे वो लाज ना लागला जी हमरा के छोड़ के कैसे भाग गइल बानी। अरे बाबूजी बावा ना माने बाबूजी से कोनो चीज मंगवाई उठलाली बिंदी सब कुछ बाबूजी से मंगवाई। अरे तो मंगवा के बा पर्ची पर लिख दिया उ ले ले हन। रुआ के लाज नहीं के लाज हमर याद नहीं के आवत। अरे बिया तो बहुत आवत हो माने गौनारी मेरा रुके 8 दिन पर छोड़ के चल के निरुआ के दोनों को नहीं खे बुझात अब का करबू ना कैसे हम बानी कैसे नहीं की कमाई ना तो खैबू जा कैसे बेदी बाबूजी की कमाई खाती भले जी के रुआ जाई कुछ काम है जी के करम। अब बताओ बाबूजी के उम्र भइल बा कमाए के ना बाबूजी के लिपस्टिक लियावे के उम्र भइल बा कमाई के उम्र नहीं के भइल। अरे नइखे तो पर्ची पर लिख के दे दो
हे जी लगा हम लिपस्टिक के करा गति के रवा होइए नहीं की। अच्छा चलो ठीक बा, हम जाता नहीं अब ड्यूटी। ठीक बनू, आब तो कॉल करब। जो हमला तब फोन में काटिए देवेला नहीं कर बताओ हम मन झजुआ जाला लिया के हमरा के माई बाबू भांट देलन बियाह कइलन के जन काहे खातिर रूप देखावे खातिर जे इतना बड़ घर में अकेले मर रहल बानी। हम का करी कुछ नहीं के बुझत बा हमर शादी को के एकदम जिंदगी बर्बाद हो गेल एकदम नरक हमार मर जिंदगी क देलस। ये भाई सूट में बड़ी का है। तो हतना जल्दी सुत गेलू हो लाइदारा एकरे में सामान बा ठीक नु तार चौमिन भी बा। अच्छा हां ठीक बा। तो तू झन को तर बुझाता जैसे कि हम तार के काटत नहीं ना बाबूजी ऐसन बात फिर? नहीं है। देख लिया करा में सब सामान ठीक नु ठीक और बा। कौन चीज के जरूरत हो तो बताई। हां ठीक बा बताएं। ठीक नु ठीक बा। हां तने थी करो तने पानी लियो ठीक नु। ठीक बोले क्या होता बाबूजी बाबूजी कनी का बनी सांजी के का बोल गए का बा भिंडी भिंडी बनू। हां हां तो भिंडी के भुजिया रोटी बना ली। हां दूध होखबे करी। हां दूध बा ठीक आई थी करो तने सुनो पानी लियो जान लो ठीक बोले क्या होता बोतला में होई होले पानी बोतला धइले खबुजा धइले बनी अब बोतला के पनिया लिया ठीक नु। हां तनी आओ बड़ा कपार दर्द करत रह जान जा घाम लागिल बड़ू जाओ पनिया जल्दी। आवत नहीं बाबूजी का कर नहीं बाबूजी फिर बाबूजी या पापा जी या तो मैंने क्या कही बाबूजी पापा जी ना कही तो बड़ा प्यास लागल हो बैठ। ठीक बा बाबूजी हम जाते खाना बना। अरे बाद में बनई हो पहला तनी कपड़ा दबा दे बड़ा कपार दबा बड़ा दे? दर्द करत जानते रू आओ तनी अब के बात दोसर करे वाला सस्ता है ये नहीं। हाँ बात सही कह दे। अरे हमार तू कर हमार तहार हम कर मार तो के बात दोसर ठीक बा बाबूजी तो बैठी तबे नु। अरे बैठ नहीं खे डाल में सब दर्द बाटे ठीक बा तो बैठ जा जा। कैसे हो जा बैठ के दबाई। अच्छा हे जे बैठा ना लगिए भाई पता ना पूरा का काम करवाई हमरा से मर तो बुझा दो। जान तो घाम लागु बा। तो नीचे होखी बाबूजी। अरे बाप देखो तो कतना लेकिन तेरा हाथ में जादू बा हो तो छुअते कपार के आधा दर्द खत्म हो गइल बोलो। अच्छा बाबूजी हाँ। माने हम बढ़िया दबाई ना ना तब कतना बढ़िया से दबाओ तो हां और सब ठीक बनू। हाँ बाबूजी ठीक बा। तो कपड़ा दबाओ तू बड़ा जान तारू घाम लागल होइनी होनिया से बजरिया से तो। हाँ अरे बाप तो उस बाबूजी रवा के छा में न जाए के चाहत ए कन्या बारू हो। हाँ दीदी आई हे मैया लाज शरम ना का लगली का करतड़ हो। पापा दबात रहने दीदी बाबूजी के का दिखात होलो रहला। अरे हो उठे ना बाबूजी। हे भगवान जी ये कहाला घर में कोई ना रहेला नु दम लाज शरम आदमी घोरे के पी जाला। का तू कहत भैला का सब हो अजी बाबूजी रो ससुर नु लगम जी। अरे तो बेटी को तो हिमंतर हो अब हम घर अकेले हम सब ना तो यो आजकल जुग जमाना नहीं के तो पतो हिले कपार दबावा गोड़ में सबावा। अरे तो सास नहीं खे तब के करी आखिर लड़का है नहीं हमनिए के दू आदमी बनी जा बीमार से मार हम पड़ब तो के करी ना ठीक है बा करवाई चाहे ठीक इधर है हम बा। शराब दीदी पढ़े का तो गाँव के करी। महाला जानी तो बढ़िया नु कही गांव महला खाए तो हम तो बानी तो ना कुछ हम दोसर कोई रही तो का कही तब रोना का? जनती का कही गांव हाँ। महला का कही हां कनिए कनिए तनी नीमक घटल बगे देबू एक कप नीमक। ठीक बा चल ले ली। हम जाता नहीं बैठो तनी चाय बना के पिया दो। ना ना हम चाय ना पियम अगर होई त दी ना होई त हम का करब दुकानी पे मंगवाइबे न करब कोनो लेखन अच्छा, से। बैठ के दीदी बतियाओ लो, पाँव बैठ के जा बतियाओ। तनी दे दे तनी। बैठ के बतियाओ हम तो एकदम परेशान हो गए बनी दीदी जी हम एकदम परेशान हो गए हम का कही रहुआ से हमर मर जोन बड़ा निर्दय एकदम उनकरा समझे में नहीं किया वो डांट दी ना हमरा के छोड़ के चल गेला ना कहला ना कुछ चीज बाबू से मंगा ल कर हुए से हम दिल का अल्लाह शर्म ना लागल हो बूढ़ा के कपार दबा के लू आई हम त बानी त कुछ ना कहम आ गांव महल में तो जानता न जो चोभना बके उ देख लेनु ते को ता नून लगा के ना छोड़ी जान जाई हो
सही कहत नहीं दीदी जी, केहू भी कही हमरो भौजी बाड़ी जा, हमर भौजी हमर पापा कबो ना कपार दबावा, लेकिन ई बुढ़ऊ के मन करता गलवे दबा दी, कपार दबावे कहत रह। लेकिन कुछ कहा बूढ़ा तर घटिया निकल लागेला। नहीं दीदी ऐसन बात नहीं खै। चुप रह। रोडवन पे जाला नु कोनो लड़कन के मुंह ताकत चलेला ने से कहनी हम अनियो के ताकेला। हां दीदी जानता नहीं का पहले जी के बैठ के वहां से बतियावत रहनी ऐसे ऐसे दीदी हमरा के धरत रहे। आ ये दादा ना कहब अपने मरद ले ना तो देखिए कुछ ऊंच नीच मत कर देबे बूढ़ा। अकेले घर में रह तो सुतल बैठल रह बुआ का करेबू के करे कहे जेबू अपन मरद ले कह बुलाओ बाहर से। दीदी सब नहीं पैसे खाना रुपया ना जाते बुझा दे कोनो सौतीन पल्लो भागल बड़न के जन हमरा से सुंदर होया सनोनिया। चुप रह। हट तू हो बाड़ू खिलवाड़िए बाड़ू